सब कोई के प्रणाम करी थी। हम अरविंद रंगकर्मी मसौढ़ी से आई मगही पान यूट्यूब चैनल जे बनैलन हैं प्रभाकर भैया, उनका हम बहुत बहुत आभार प्रकट करी थी कि हमरा मौका दिलन है। और हम कोशिश भी करी थी कि हमर इलाका में जे मगही में कुछ लिखा हत, मगही में जे गावा हत, मगही में कुछ अपन रचना करहत, उनका जोड़ूं आ जोड़ करके उनकर भी इस चैनल के माध्यम से कला प्रस्तुत होवे, ये हम प्रयास में ही। तो यही प्रयास में आज हम एगो हमर जवार के बहुत बढ़िया मगही के खाटी मगही के कलाकार हथिन और इनकर नाम होले राजकिशोर कुमार जी। ऐसे ये मास्टर साहब कहलावा हथिन, मास्टर साहब हइयो हथिन, बदरोई स्कूल में पढ़ावा हथिन। और जब भी इनका मौका मिला है तब ये जो है गावा हथिन, मगही में कुछ रचना कर हथिन। अब बड़ी इच्छा इन कर रहा है। तो आज हमरा बीच अलथिन है आ ऐसा संजोग होली है कि ई मगही पान जो चैनल बनल है, ई चैनल बनल है एकरे ऊपर एगो गाना ये सेट करलन है। तो जरा हमने चाहब कि इनका से मुखातिब हो जाऊं सब लोग, आओ सुनहु इनकर गीत, कौन गीत सुनाबी थथिन। तो हम अपने लोग के हम परिचय करा दे रही है। हम कवि राजकिशोर व्यास मगही पान यूट्यूब चैनल पर हमरा मौका देवे लागी मृत्युंजय प्रभाकर जी के बहुत बहुत आभार प्रकट करी थियन। आओ हम एगो मगही गीत मगही पान पे सुनावे जाई थी। हाथ मगहिया पान हमरा, मगहिया पान हमरा खिलैहा पिया जी हो, मगहिया पान हमरा खिलैहा पिया जी हो, मगहिया पान हमारा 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 खिलैहा पिया जी। पान मगहिया के नाम बड़ा है पिया, पान मगहिया के नाम बड़ा है पिया, छोटे छोटे पानावा खिलैहा पिया जी ए हो, छोटे छोटे पानावा खिलैहा पिया जी हो, मगहिया पान हमरा खिलैहा पिया जी हो, मगहिया पान हमरा खिलैहा पिया जी। थोड़ा थोड़ा चुनाया कसैली डालवैहा हो, थोड़ा थोड़ा चुना कसैली डालवैहा हो, उमे लौंगा इलायची डालवैहा पिया जी, उमे लौंगा इलायची डालवैहा पिया जी हो, मगहिया पान हमरा खिलैहा पिया जी हो, मगहिया पान हमरा खिलैहा पिया जी। लालसा लगल है हमरा खायला पान मगही हो, लालसा लगल है हमरा खायला पान मगही हो, अपने ही हाथ से खिलैहा पिया जी ए हो, अपने ही हाथ से खिलैहा
लइहा पिया जी हो मगहिया पान हम राखी लइहा पिया जी।